बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय। सिया रामचंद्र भगवान की जय। बोलो रे भाई साहब, साधु संतन की जय। सांभळो मेरे प्यारे भाइयो, आजेरो कार्यक्रम निमित्त तमाम जमे गामे गामेर पै पामा, वा, वा। सगा सेण गणगोत्र भाई, आपण से गामे गामेती आवगे छा, तमामेन सेण मालम छ। हा, हा। तमारे माईती एक आत्मा चलेगो। हा। भगवानेर चरणी प्रार्थना करेची के भगवंता, तारे साम हमारो एक आत्मा आय छे, सुख शांती आछी जागा मळे द। हा, हा। एरो जीवन पुनरुज्जीवन मानव जन्म मळे द करतानी रातेरो नामदान छ। हा। अब गईक वेळेना आनंदानी वेळो छ। हा, हा। भगवान तारे चरणी प्रार्थना कराछा। हमारे मनक्यान तू फेर मानव जन्म घाल द आणि सुख समाधीनेती ओर जीवनेर माई सफल वेजाव करतानी तारे चरणी प्रार्थना कराछा, प्रार्थना। भजन का छ। हा। भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला। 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 ए मीराबाई भजी रे गोपाला। जनाबाई भजी रे गोपाला। भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला। ए जनाबाई भजी रे गोपाला। थोरे चरणामा बोलो रे विठ्ठला। भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला। आओ। कारण केला के बाबा, भज गोविंद गोविंद गोपाला, हा, हा। मीराबाई भजी रे गोपाला, ओर चरणाम बोलो रे विठ्ठला। वा, वा। असे कार्य करतानी चलेगी, हा। ओनेर जगेर माई अमर कीर्ती वेगी छ। जरूर। जतानी चांद सूर्या छ, हा। ओतानी ओनेर कीर्ती अमर छ, कीर्ती अमर छ। तर हमारे माईती बापूजी चलेगो। हा, हा। आज 12-13 दन वेगे। वा, वा। आणि कना आपणे माईती, हा। शरीर रूपी चलेगो, पण कीर्ती रूपी तमा हमारे माई जीवन छ, छ। वा, वा। करतानी वो बापूरो एक भजन गायर छ, करण केस बाबा रे। हा। काई वेगो रे कु काई वेगो, मारे नायक बापून काळ घेर लेगो। काई वेगो रे कु काई वेगो, मारे नायक बापून काळ घेर लेगो। ए काई वेगो रे कु काई वेगो, मारे नायक बापून काळ घेर लेगो। ए बेटी बेटा केरे हमा काई किदे गुनो, बेटी बेटा केरे हमा काई किदे गुनो। अरे बापे बिना आंगणो लागत सुनो सुनो, बापे बिना आंगणो लागत सुनो सुनो। बापे बिना आंगणो लागत सुनो सुनो, बापे बिना आंगणो लागत सुनो सुनो। ए काई वेगो रे, काई वेगो, मारे नायक बापून काळ, नायक बापून काळ घेर लेगो। ए, अरे बेटी बेटा केरे हमा काई किदे गुनो, बेटी बेटा केरे हमा काई किदे गुनो। बेटी बेटा केरे हमा काई किदे गुनो, बेटी बेटा केरे हमा काई किदे गुनो। अरे बापे बिना आंगणो लागत सुनो सुनो, बापे बिना आंगणो लागत सुनो सुनो। बापे बिना आंगणो लागत सुनो सुनो, बापे बिना आंगणो लागत सुनो सुनो। ए काई वेगो रे, काई वेगो, मारे नायक बापून काळ घेर लेगो, मारे नायक बापून काळ घेर लेगो। आओ, कारण केला के बाबा, हा। काई वेगो रे, कु काई वेगो, वा, वा। मारे नायक बापून काळ घेर लेगो। हा, हा। बेटी बेटा केरे हम काई किदे गुनो। हा। मारे बापे बिना आंगणो लागे सुनो सुनो। हा। आज बाप छेनी तो सारी सुनो सुनो लागरो छ। हा। मनेर माई हुरदा दाटरोच करन बेटी बेटा ओर मनेर माई झुरे छ, मनेर माई। झुरे। करन लागे बाबा, हा। ढावाळेमा बोडीरो वाज ढळाढळ, ढावाळेमा बोडीरो वाज ढळाढळ। सासरे सरी को कते हमा माळा, सासरेरो प्रेम कते मना माळा। ए काई वेगो रे, काई वेगो मारे। मारे नायक बापूना। करन केला गे बापू, हा, हा। ढावलेमा बोडीरो वाज ढळाढळ। हा। आणि ससरेरो प्रेम हमेन कत मळ। वा। आज प्रेम चलेगो। हा। साधु वर घरे माईती घरेरो झाकणो वेतो। हा। ऊ चलेगो, आज घर सारी सुनो लागरो छ। वा, वा। बापू छेनी आज जगेर माई। हा। जातानी ठालो ठालो लागरो छ, ठालो ठालो लागरो छ। अरे तम हमारे माईती बापू चलेगो, अब फेर नंतर आळो कोनी। हा, हा। हे भगवंता, हा। ओर आत्मा तारे समाजवन सुख शांती जागा मळेत कन तारे चरणी प्रार्थना करे छ, प्रार्थना करे। आपला पण महाराज केलागो। हा। भाई भाई आछे वागेन चाय। हा। कोनी काय महाराज? हा। भाई भाई आछे वागेन चाय। यातेर भाई भाई घणे आछे महाराज। हा। यातेर भाई भाई। पिसा देने तो होटो मांगेनी महाराज हो। कोनी काय महाराज? हा। दुसरो भाई साटार पिसा वाटाले देतो तो मोटो भाई कच तू थांब कच, घर म साटान जाऊच करन। हा, हा। यातेर भाई भाई घणे आछे छ। हा। यातेर जठाणी दराणी तो जोडच छे महाराज। जोडच छे। हा। कोनी काय महाराज? हा। जठाणी दराणी ना? हा। जोडच छेनी। जोडच छे। एकमेकांन आटो उसना देन होटोच मांगेनी कच बाबा। वा रे वा। कोनी काय? हा। पण भाई भाई आछे वागो। हा, हा। अजून तमार म जगेर माई कीर्ती रेवाळ छे। हा। कारण भजन कच नी? हा। सतीयुगेरा भाई कीरती कर गे, मर गे पाणा रहू गे। वा, वा। ए अबेरा भाई कीरती कर गे, मर गे पायरी आला रे। मर गे पण आंबा रे गे। ए सतीयुगेरा भाई कीरती कर गे, मर गे पाणा रहू गे। अबेरा भाई कीरती कर गे, मर गे पायरी आला रे। काई करो छु? हा। सतीयुगेर भाई कीरती करगे, हा, हा। मरगे पण वो लार उरगे। वा, वा। अबेर भाई कीरती करगे, हा। कोर्टेर पायरी आदर चढगे। जरूर। ई बात वेगी जुत करता केला गे बाबा। हा। सतीयुगेरा भाई कीरती करगे, मरगे पण अबेरा भाई कीरती करगे, कोर्टेर पायरी आदर चढगे। ए, अरे महात्मा गांधी बनी जवानेरू। ए, ते सारू मे देवारा वारू। अरे स्वतःरो लोईरो सडा। आभार है। हा। म ई वेळेर माई कार्यक्रम सादर कीदो। हा, हा। काई जरी भूली चूक होणो तो क्षमा मांगू छु। वा, वा। मारो कार्यक्रम है असो म जाहीर करू छु। हा। हा। अरुण चव्हाण, हिवरखेडा, नामदेव मामारो जमाई। हा, अरुण चव्हाण, रेवाळो हिवरखेडा, नामदेव मामारो जमाई, ओर समती 51 रुपया दे मावच, धन्यवाद छ। हा, आताच बोलतानी मारो कार्यक्रम म असो म जाहीर करू छु। हा। काई तरी भूल चुकी होणो तो क्षमा मांगू छु। गोपाल कृष्ण भगवान की जय। सिया रामचंद्र भगवान की जय।